पार्टी का बचा हुआ खाना। ये दे, रात के पार्टी के बचे हुए खाना संगवारी हो, देखो ये अभी धर के आवत हे। क्या बोलते हैं, लंच बन गाजर का हलवा है, इधर पनीर की सब्जी है, मटर पनीर की पूड़ी और ये रायता। ठीक। आए जल्दी आए कि हमर बच्चे तो इंतजार में। वो नो हे, वो अभी चल कहाँ था हंसते नो हे। खड़ा हो जाओ। काका फिर फोटो ले घर जाके गई के? हे भाई। कैसे बैग ले धर के? गावा हाँ तो, क्योंकि बैग गुड मॉर्निंग संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सब मन के आज के एक नवा ब्लॉग में। त संगवारी हो, अभी सुबह हो गए हे और सब सगा मन ला उठा डरे हंव मैं और उठ के सब अपन अपन नहा धो के चल दे हे, मतलब नीचे डहान चल दे हे और हमन अभी बस ये सब सामान मन ला उठा हूँ। तो अभी सब सो हे संगवारी हो, लइका मन हे दे, मैं सब बिस्तर बिस्तर ला उठा के रेडी करत हूँ, झाड़ू वाड़ू करहूँ। अरे सब सगा मन ह सब चल दे, तो बिस्तर विस्तर ला मैं इकट्ठा कर डरे हूँ एकरा। सब खाली हो गए, तब मैं झाड़ू पोछा करहूँ संगवारी हो, ओकर बाद नीचे उतरहूँ, है ना। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। त संगवारी हो, ये देखो मोर बर चाय आहे। मैं चाय तो नहीं पियो, पर ले लेथों, लइका वइका मन टोस वोस खाही त। संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में, बाकी घर के काम वाम कर लेथों। अब सुबह सब नहा धो के मेहमान मन भी एक एक करके निकलत जाही, है ना। तो बने रहो आप मन वीडियो में, ब्लॉग के स्टार्टिंग में कर देव, आगे आप मन ला दिखाहूँ। ऐसा त संगवारी हो, अभी मैं जात हूँ नीचे, संगता मन ला खाना वाना देंगे, है ना, तो मैं जात हूँ। हाँ? पुलाव उसी को नहीं खाना, अभी दूसरा खाना मिलेगा। है? हाँ, तो संगवारी हो, सब सगा मन झर गे, अभी कोन कोन बाँचे हे, देखो अतना कन बाँचे हे सगा मन अभी। ये कंबल उन्हीं का है क्या? हाँ, ये कंबल उन्हीं का है। ये तकिया? तकिया भी उन्हीं का, 10 तकिया है और 10 कंबल है। और पिल्लो, पिल्लो एक ही है क्या? 10, 10 ऊपर में रखा है सब। अच्छा। हाँ, ठीक है, देखना। तो है? अभी ल काबर टाटा कभी, अभी जाहू त है, कहू अभी मत कहो। त आए जल्दी आए कि हमर बच्चे तो इंतजार में। वो नो हे, वो अभी चल कहाँ था हंसते नो हे। कोनो नो हे, कोनो नो हे। एमे फंसो अभी। ओ दाई बुआ सन बना रहे ना बुआ। अरे एकर सन तो पूछो। वो सुनाई नहीं एको कनी। ये सिंहपुर वाली हरे संगवारी हो, सिंहपुर में रहथे। तो रस में हाँ, अउ यहू दीदी सिंहपुर में रहथे। हाँ, एमन तीनों झन एके घर के हरे। देरानी जेठानी, एक, दो, तीन। ए दे। ए, कुर्ता वाली। परमार कसा वाले दीदी, एला जानथे, एला दिखा ले, ओने वो दीदी है। है? पार्टी का बचा हुआ खाना। ए दे, रात के पार्टी के बचे हुए खाना संगवारी हो, देखो ये अभी धर के आवत हे। क्या बोलते हैं, लंच बन गया, डिनर। इसमें क्या क्या आइटम दिखाई? क्या क्या आइटम बचा है? ये गाजर का हलवा है, इधर पनीर की सब्जी है, मटर पनीर की पूड़ी और ये रायता। ठीक है, अभी इसको दोपहर का खाना नहीं देंगे हम लोग, इसीलिए। दोपहर तो हो ही गया है। नहीं हुई वाला बच्चे तीन वाला करत हे, गरम करे सबला। खाना है, खाना है, ऐसे नहीं। हाँ। दो ठो और चम्मच। वो रुक ना, पूछे लागी, ई तरफ दो ठो चम्मच। टेंट वाला मन कहाँ थे? देख ले, लाइन में ना तो कुछ कहीं। वो मन बताही, मैं नहीं जानो। ओकर के ठन आहे, के ठन नहीं थे। चलो बेटा, मैं खाना खा लूँ। यहाँ तो नहीं है, मैं तो नहीं मांगी। नहीं है ना? मतलब ऐसा वाला हो तो समझ कैसे आएगा वैसा वाला? नहीं, नहीं, बड़ा वाला, बड़ा वाला है ना? बड़ा तो मैं मांजी ही नहीं हूँ। नहीं है ना, तो एती बार नहीं है ओकर बाबू से। दो बार पता नहीं, चाचा पता नहीं है नहीं मिला मुझे। और कुछ है क्या अंदर में? हाँ, ये है। नहीं है, मेरा है घर में। इसको भी तो कुछ भी नहीं है तो कहाँ है और? इधर नहीं है, ये मेरे घर का है, ये वो दे दिए। तो इसको रख के आना ऊपर में। रख दो अभी। एक ठो है करके बोल रही माँ। ये घर का है ये वाला? हाँ, ये। खड़ा हो जाओ। काका फिर फोटो ले घर जाके गई के? हाँ। हे भाई। कैसे बैग ले धर के? गाँव आहा तो ये बैग। इधर देखो। जल्दी जल्दी आओ, आना है। बहुत अच्छा मिलन समारोह रहा, बड़े दिनों बाद। हो गए। हाँ, महिला समाज है। बहुत बड़े खुश रहा भाभी। आओ। जाओ, तोर कपड़ा ऊपर में है, भला मंगा ले। ये किसका है? लल्ला लिया। मामी है, मामी को। काकी मानते हैं। ओकर सती काकी होती। एकर सती मामी सास होती। ओकर सती काकी मानते। हमरे बल्कि पढ़ते। हाँ। भाभी है तो। शादी भाई, शादी भाई। हाँ, हाँ। आखिरी शादी आबे होती। हाँ। आबो ना दीप। जी बनी थी कि जाई मोर सने। हाँ। कारड बा। हाँ, हाँ। जी लाटे दूल्हा डो को बनी। हाँ, छोटे के। हाँ। अक्ति मान के 24, 27। नागपुर जाई बराती। नमक, नमक खाते थे, खा, बोला। लंबा नहीं बोला नहीं आ रहा। दे दो, मुझे दे दो। लल्ला तो वापस कर दिए जी। चलो। हम नहीं जाना है, घर जाबो कहा बाबूजी दे। आज भर रहो, एक कनी, आज भर रहो, एक कनी नहीं, आज भर रहो। और तुम्हार समधी कहाँ? तुम्हार समधी कहाँ? ये कैसे पकड़ती है रे? तो आज ना रुक गए। तो संगवारी हो, देखो हमार माँ हरे, वो आज जाओ इससे कहा, कार वाला रोक के रखो आज। हम नहीं रुकन भैया, हम मर जाएंगे। हाँ? ऐसे रुक जाओ ना एक दिन भर। एक दिन भर रुक जाओ। और दीदी रुके, एक झन बाते है अभी। हो तो हो गए। दीदी काम नहीं है, हमारा काम है। चल तू खाना खा ले, ओदे, ओदे बाचे है। खाना खा ले। चलो सही, तू खाना खा ले, तो दे इसको।